जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज मैं फिर आ गे हंव ठार जंगल म रोस्ट करे बर। काकर खातिर? व्यूज के खातिर। आज हमन फिर वही मूवी के बारे म बात करबो, जे मूवी के कारण अतना ज्यादा कंट्रोवर्सी होथे, जतना ज्यादा कंट्रोवर्सी तो काकरो घर के शादी के चुरमाटी म नी होवय। अब हमर छत्तीसगढ़ म अइसे कई झन यूट्यूबर मन हावय भईराम, जेमन कई प्रकार के वीडियो बनाए हे करण किरण मन के। जैसे कि मोर बात कर लेवा, मैं भी एमन के एक ठा वीडियो बनाए हवं, जेमा थंबनेल म लिख के राखे हूँ कि भाई बहन में रोमांस। अइसे कई प्रकार के यूट्यूबर मन हावय, जेमन एक से बढ़ के एक लिखे हे, जैसे कि भाई बहन में किस, कई प्रकार के हावय, मैं नाम तो नहीं लेवंव। फिलहाल वीडियो ला पूरा लास्ट तक जरूर देखिए, तब जाके तुमन ला पूरा समझ आही। अब जे जे हमर छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन एमन के टॉपिक ला उठा के वीडियो बनाए हवय, जेमन के व्यूज ह ज्यादा ज्यादा गे हे, जैसे कि राजेश चंद्रा अउ अजय नेताम ऑफिशियल करके एक चैनल हावय, ओहर तो तीन चार ठो वीडियो बना के रखे हे एमन के टॉपिक म। वो आ गया, देखो, देखो, वो आ गया। उही वीडियो मन ला देख के किरण ह रिप्लाई मारे हवय सबसे पहली वही वीडियो ला देख के। आज मैं आप मन के बीच में एकर लिए आए हूँ, काबर कि आज मोर दिल ह बहुत ज्यादा दुखी हे, ठेस पहुँचे हे। काबर? आप मन देखो। काबर मोर जिंदगी ल अइसे बर्बाद करत हे? जिंदगी बर्बाद करत हे? मैं तो एमन ला जानों भी नहीं, फिर काबर मोर इज्जत ल अइसे उछालत हे? अब इज्जत भी उछालत हे। एक गरीब छत्तीसगढ़िया के बेटी हूँ तेकर लिए अतना सस्ता हो गे हे का मोर जीवन ह, मोर इज्जत ह? जेमन अइसे बदनाम करत हे मोला, अइसे लिख के डालत हे। कब आए मोर पिक्चर? 4 अप्रैल के। एमन वीडियो कब डाले हे? 15 मार्च, 18 मार्च, 23 मार्च, फिर से 18 मार्च। पहले से एमन ला पता रहिस का कि फिल्म म का होने वाला हे, का नहीं हे? फिर कैसे पता चल गिस एमन ला कि फिल्म म किस हे, शादी हे? देखा बड़े भैया, बात कुछ अइसे ढंग के हावय। किरण के कहना ये हे कि 4 अप्रैल के मूवी आने वाला रहिसे, ओकर से पहले एमन के वीडियो अपलोड हो गे हे, अउ ओमा कहत हे कि एमन मूवी म किस हे, मूवी म रोमांस हे, का तुमन देखे रहा? अइसे वीडियो बना के मोर इज्जत ला मत उछाला, नहीं तोर इज्जत ला हमन नहीं उछालत हन, तोर इज्जत ला तैं खुद उछालत हस, तैं खुद बोलत हस। किरण के कहना ये भी हावय कि गरीब छत्तीसगढ़िया के बेटी के इज्जत कम हो गे हे का? देखा यार, 4 अप्रैल के मूवी आए से पहली जतना झन भी वीडियो बनाए हवय ना एमन के टॉपिक म, मैं तो कथों मन गलत नहीं करे हे। पूछा कैसे? बड़े भैया, लइका से लेके बाबू लइका तक मन ला पता हे कि मूवी म, लव स्टोरी मूवी म का का होथे। हीरो ह हीरोइन के हाथ ला धरथे या फिर कमर ला धरही, अउ कई प्रकार के अइसे हावय, जैसे किस करही, अउ कई ठा हावय। अउ खास करके हमर छत्तीसगढ़ी मूवी म भैया लव स्टोरी हावय त स्टंट तो होही। बस उही चीज ला सोच के ओमन वीडियो बनाए हावय। त का ओमन के वीडियो बनाए म तोर इज्जत ह उछल गे दादा? देखा संगवारी हो, जे हिसाब से किरण ह भी वीडियो रिप्लाई मारे हावय ना, उसने हिसाब से अगर कोई टूरा ह दू चार बूंद आंसू ल गिरा के अगर वीडियो बनाथिस ना, तो ओकर कमेंट म अतना गाली पड़थिस कि पूछा ही मत। अगर कोई लड़की रो के, लड़की इमोशनल हो जाही ना भरी सभा म, त कोई टूरा ला फंसो भी सकत हे। अगर टूरा ह कोई टूरी ला कही ना कि भाई ये ह मोर इज्जत ला अइसे करत रहिसे, वइसे करत रहिसे, उल्टा टूरा ल चार थपरा दी। ए साहब, मेरे को कुछ मालूम नहीं। कुछ पूछा? पूछा मैंने कुछ? साले, मैंने कुछ पूछा? समझत हा ना, नारी के शक्ति अपरंपार। वीडियो बनावत देख ताक के यार। ये गलत बात हे ना, काकरो बारे में बिना सोचे समझे कुछ भी बोलना, कुछ भी गलत इल्जाम लगाना। एक बार पहले सोच लो कि आप मन सही बोलत हो, सही हो कि नहीं हो। मोर इज्जत ला आप मन ऐसे उछालत हो, एक गरीब घर के, एक छत्तीसगढ़िया के बेटी हूँ तेकर लिए मोर कोई इज्जत नहीं रहे का? मैं बड़े पर्दा में दिखूं, ऐसे कोई इज्जत नहीं है का मोर? दादा, एल्बम म डांस करके पब्लिक मन ला प्रदर्शन करत हावय त ठीक हे, बड़े पर्दा म मूवी बना के हीरो हीरोइन बनत हे त ठीक हे। अगर उही चीज के टॉपिक ला उठा के छोटे मोटे यूट्यूबर ह वीडियो बनाथे त एकर इज्जत उछल गे। वाह, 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 ताली बड़का दई। किरण के कहना ये भी हावय कि जगह जगह मूवी के पोस्टर ला फाड़त हावय। अब पोस्टर ला फाड़त हावय तो चला अलग बात हे, अब वीडियो बनाए हे ते अलग बात हे। अइसे लागत हे जाने माने वीडियो बना दिस त इज्जत ह पूरा उछल गे, एमन के करियर बर्बाद हो गे। काबर? छोटे कलाकार हन तेकर लिए। फिर वही बात आगे, छोटे कलाकार। कोन कहत हे कि छोटे कलाकार हस तैं? त तोर मुंह म खुद कहत हस कि तैं छोटे कलाकार। किरण के जो ये रिप्लाई वाला वीडियो हवय ना, ओह यूट्यूब म कई झन मन अपलोड करके राखे हे, जैसे कि एफएम गाना वाला मन, एके कैसेट वाला मन, रवि खुर्रे ऑफिशियल चैनल म भी अपलोड हवय, ऐसे कई ठे चैनल म अपलोड हवय एकर रिप्लाई वाला वीडियो ह। त एहा कहाँ मेर ला गरीब कलाकार होही? यहाँ तक कि इंस्टाग्राम म भी किरण ह अपन रिप्लाई वाला वीडियो ला अपलोड करके राखे हवय, जेमा छह झन ला मेंशन करके राखे हे। रवि खुर्रे, सुमन चौहान, एफएम गाना, दीपक खुर्रे, करण किरण, करण चौहान। अब छह ठा आईडी म मेंशन करके राखे हवय, अउ कहिथे गरीब कलाकार। जतना भी एमन के टॉपिक म वीडियो बनाए हवय ना, ओमन के कई झन मन के ला तो मैं नहीं कह रहा हूँ, काबर कई झन मन खतरनाक खतरनाक गुटगुटिया दे हे। बाकी हर कोई मन सोच समझ के घलो गुठियाए हवय। अब ये थोड़ी है कि टॉपिक मिल गए त धड़ाधड़ धड़ाधड़ गुठियाई दी, उसना नहीं है। हर कोई सोच समझ के वीडियो बनाथे, एकर मतलब ये नहीं कि 2 मिनट, 4 मिनट, 8 मिनट के वीडियो बनाथे, ते मन जसना पाथे तसना वीडियो बना देथे। जैसे कि मोइच ला देख लो, अभी कई झन मन देखत होही, नवा नवा पब्लिक मन कहत होही कि जंगल म वीडियो बनाथे। अरे भैया, तुमन ला का पता, पीछू अंगले मच्छर काटथे ना, त चार शब्द अकतिहा निकल जाथे। लेकिन मोर दुख ला मोइच ला पता है। अब मैं किरण कस अभी आंसू ला बहा के, रो के, अगर तुमन ला बताहा, तुमन समझिया? कहाँ समझिया? लौंडा के दुख ला कोई नहीं समझे। बात तो सही है। तेकरे खातिर किरण ह अकेला वीडियो बनाथे, करण भी साथ में आ सकत रहिसे, अकेला काबर करत हे? नारी ला रोवत देखी त पब्लिक थोकरा इमोशनल हो जाही। समझत हा ना मोर बात ला? पहली बात तो तैं रिप्लाई मारे हवस, चल ठीक करे हस, लेकिन रिप्लाई मारे हस तैं मन के वो जो थंबनेल के स्क्रीनशॉट लेके तोला नहीं करना रहिसे। करे हस त उहिच मन के फायदा है। मान गे तैं सोचत होबे कि ये गलत करत हे त पब्लिक मन ला बताहा त ओमन ला बोलही। कोई नहीं बोला। तोर रिप्लाई वाला वीडियो ला देख के तैं जतना झन के थंबनेल के स्क्रीनशॉट लेके ओमन के वीडियो बनाए हवस ना, त का ओमन नहीं बनाही सोचत होबे? ओमन भी बनाही। काबर, व्यूज चाहिए भैया ओमन ला। अउ रहिस बात छोटे कलाकार के, त छोटे कलाकार तो ओमन ए, अउ तैं ओमन ला थोड़ा सा अउ रिप्लाई दे देथस, त रिप्लाई वाला जानथस, कंट्रोवर्सी वाला जो वीडियो होथे ते संगवारी हो, हद से ज्यादा वीडियो भागथे। बेफालतू म फिर वही बातचीत वाला सिस्टम होही। अउ एमन ला कहिबे त एमन तो वीडियो बनाबेच करही मोर हिसाब से। अउ वैसे बात नहीं संगवारी हो कि करण किरण मन के टॉपिक ला उठा के जे जे यूट्यूबर मन वीडियो बनाए हवय, ओइच मन खाली एमन के प्रति बोलत हवय। ऐसे कई प्रकार के आदमी मन हवय जेमन कमेंट म भी बोलत हे कि भाई बहिनी के रिश्ता ऐसे वैसे जो भी होय, भाई बहिनी के साथ में ऐसे मूवी नहीं बनाना चाहिए। बाकी मूवी तो आगे, मूवी में ऐसे रोमांस वाला कुछ सिस्टमे नहीं है। चल अच्छा बात है, नहीं है। जे जे यूट्यूबर मन पहली पहली वीडियो बनाए रहिसे, मूवी आए से पहली ओमन लव स्टोरी मूवी ला जज करके वीडियो बनाए रहिसे, भर भर ये तो नहीं कह रहिसे कि इच होही, इच होही। एमन के लव स्टोरी मूवी ला, हर लव स्टोरी मूवी में का का होथे उसने सिस्टम हिसाब से ओमन बोले रहिस हवय। अब तो मूवी आगे, अब मूवी में उसना सिस्टम नहीं है, त अब जाके एमन रिप्लाई मारत हवय। चल हमन मान गए हन कि मूवी बढ़िया हवय, रोमांस वोमांस वाला कुछ बातें नहीं है, तब भी पब्लिक मन काबर पसंद नहीं करत हे? कुछ ना कुछ पब्लिक मन दिमाग में सोचत होही एमन के भाई बहिनी के रिश्ता ला देख के, तब जाके तो मूवी देखे, मतलब मूवी में अतना ज्यादा ओमन कंट्रोवर्सी करत हवय। अउ जे जे यूट्यूबर मन एमन के प्रति वीडियो बनाए हवय, ओमन ये नहीं कि हमन मया बिना रहे नहीं जाए वाला पिक्चर ला फ्लॉप करना चाहत हन या फिर करण किरण के करियर ला बर्बाद करना चाहत हन या फिर किरण की इज्जत ला उछालत हन, ऐसे कोई बात नहीं है, हमन अपन काम करत हवन। त बस यार, आज के लिए बस अतना ही, वीडियो खत्म। अगर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक मारा, चैनल में अगर नया हवा त चैनल सब्सक्राइब करा, काबर कि ऐसे ही वीडियो हमन के चैनल में आत रथे। अउ हाँ, हमर वीडियो ला देखे के बाद दिल दिमाग से निकाल देहे करा। जे हिसाब से सोशल मीडिया में ट्रेंड चलथे, वही हिसाब से हमन वीडियो ला बनाथन, वही हिसाब से हमन टॉपिक ला उठा के रोस्ट करथन। अगर मोर वीडियो ह कुछ भी गलती वलती होइस होही त दुनों अंगठा ला जोड़ के मैं माफी मांगत हूँ। मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद। आखिर इंसान अपने फायदे के लिए कितना नीचे गिर सकता है। हैदराबाद की सरकार IT college बनाने के लिए 400 एकड़ में फैले जंगल को काटने जा रही थी। खैर, कुछ अच्छे लोगों और स्टूडेंट्स की मेहनत रंग लाई और हाई कोर्ट ने इस डिस्ट्रक्शन पे रोक लगा दी। लेकिन ये तो बस एक शहर की बात है, बाकी के शहरों, देशों और पूरी दुनिया का क्या, जो सिर्फ हम इंसानों के इंटरफेयर की वजह से तबाह हो रही है। अब पता नहीं कुछ लोगों को ये समझ क्यों नहीं आता कि जंगल और पेड़ पौधे इन जानवरों के साथ साथ इंसानों के लिए भी इम्पोर्टेंट है। इन्हीं की वजह से पृथ्वी का संतुलन बना रहता है। इतनी डेवलपमेंट का क्या फायदा जब सांस लेने के लिए शुद्ध हवा ही नहीं बचेगी। ग्लेशियर पिघल रहे हैं, जला देने वाली गर्मी पड़ रही है, शहरों में सांस लेने लायक हवा नहीं बची है, नदी तालाब में कचरा भरा पड़ा है, यहाँ तक कि लोगों ने समुद्रों को भी नहीं छोड़ा। अगर ऐसे ही चलता रहा तो वो दिन दूर नहीं जब पृथ्वी पर जीवन ही नहीं बचेगा।